छोटी बैंगनी बनावांगे, मसाला बैंगनी भर के बनावांगे। इस तरीके नाल तुसीं बरीक कट लगा लो बैंगनी दे विच। इहदे विच हल्दी, लाल मिर्च, नमक, गरम मसाला, काली मिर्च लैके चंगी तरह इन्हां नूं मिक्स करके जिवें आपां बैंगनी दे विच कट लगाए सी विच भर के 15 ਤੋਂ 20 मिनट लई छड्ड देना है। आपां कढ़ाई लई है, तेल लिया, तेल तो बाद इहदे विच जीरा हिंग पा के प्याज भुन ले। प्याज पाउण तो बाद टमाटर ते अदरक दा पेस्ट पा के इहनूं चंगी तरह भुनण तो बाद इहदे विच हल्दी, नमक, हरी मिर्च, गरम मसाला, अंबचूर ते थोड़ा जिहा पानी पा के मिक्स करके चंगी तरह भुन के उस तो बाद आपां जिहड़ी बैंगनी भर के रखी सी वो भी पा दांगे। 10 ਤੋਂ 15 मिनटां दे विच इह बन के तैयार हो जांदी। बहुत टेस्टी लगदी। गार्निश करांगे धनिए दे नाल। जरूर ट्राई करना, लाइक करना वीडियो नूं। धन्नवाद जी।